महाविकास आघाडीचे भिवंडी लोकसभा मतदारसंघातील राष्ट्रवादीचे उमेदवार सुरेश मात्रे उर्फ मामा यांनी छत्रपती शिवाजी महाराज चौकातून भव्य रॅली काढून निवडणूक निर्णय अधिकारी कार्यालयात उमेदवारी अर्ज दाखल केला या रॅलीत काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेस समाजवादी पार्टी शिवसेना आणि इतर मित्र पक्षाचे हजारो पदाधिकारी कार्यकर्ते आणि समर्थक उपस्थित होते ही रॅली वंजारपाटी नाका भिवंडी बस डेपो शिवाजी चौक मार्ग प्रांताधिकारी कार्यालयावर आली धोल तासाच्या गजरात झालेल्या या रॅलीत बाल्यावामा आणि जितेंद्र आव्हाड यांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या असो रूट पुष्पहार अर्पण करून अभिवादन केले एवढ्या मोठ्या संख्येने उमेदवारी अर्ज भरताना कधीच दिसली नसल्याचे जितेंद्र आव्हाड यांनी सांगितले आजच्या या रॅलीत उपस्थित असलेल्या प्रचंड जनसमुदायावरून विद्यमान खासदार कपिल पाटील आणि भाजपबद्दलचा रोष दिसून येत आहे आजच्या रॅलीसाठी आम्ही कोणताही फौज पाटा तैनात केला नसला तरी मामावर लोकांच्या प्रेमामुळे गर्दी जमली आहे आज रॅलीच्या माध्यमातून लोकांनी रस्त्यावर उतरून भाजपप्रती रोष व्यक्त केला आहे महाविकास आघाडीचे उमेदवार बाल्या मामा यांच्यावर कोणी नाराज नाही काँग्रेसचे दयानंद चोरगे रशीद ताईर आणि रुपेश मात्रे यांच्यावर संतप्त झाल्याची अफवा विरोधकांनी पसरवली ही निव्वळ अफवा आहे यावेळी राष्ट्रवादीचे नेते माजी मंत्री डॉक्टर जितेंद्र आव्हाड समाजवादी पक्षाचे आमदार रईश शेख शिवसेनेचे उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे भिवंडी लोकसभा संपर्क प्रमुख तथा माजी आमदार रुपेश मात्रे काँग्रेसचे शहराध्यक्ष व माजी आमदार रशीद तायर मोमीन सोएब पी आरपीआय सेक्युलर पक्षाचे प्रदेश सरचिटणीस किरण चन्ने शिवसेनेचे उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे ठाणे जिल्हा ग्रामीण प्रमुख विश्वास तले भिवंडी शहर जिल्हा प्रमुख मनोज गगे भिवंडी प्रमुख प्रसाद पाटील तालुका प्रमुख कुंडल पाटील आदी कार्यकर्ते उपस्थित होते डॉक्टर कॉम्रेड विजय कांबले यांच्यासह महाविकास आघाडीच्या इतर घटक पक्षाचे हजारो कार्यकर्ते व पदाधिकारी उपस्थित होते I don't know. Terima kasih telah <laughs> menonton!

देख रहे हो आप पब्लिक कितनी है सब पब्लिक जा रहे पुरान्त ऑफिस बालिया मामा का फॉर्म भरने के लिए इतनी ज्यादा पब्लिक ये भी ऐसी नहीं है जिम्मेदार लोग हैं वो लोग आए हुए हैं शहर के तो रहे है। आपको एहसास होगा अभी बालिया मामा जो है जीत के नहीं आए बालिया मामा, बार बाले मामा।, बार बाले मामा। आज अभी बालिया मामा इनका फॉर्म भरा निला आहोत आणि ही जी गर्दी आहे विशेष म्हणजे ही सर्व गर्दी बिना पैशाची आहे निष्ठावंत लोकांची आहे आणि ह्या ही जी गर्दी आहे हा महासैला चलेन बाला जास्ती जास्त मता निवड़ी कारण ही हि ग्वाही देते हैं आज के, है के खिलाफ भारतीय जनता ऐसी लड़ाई शुरू हो गई अब भारत किसी पार्टी के हाथ में नहीं रही है लड़ाई यह लड़ाई अब जनता हाथ में ले रही है क्योंकि इस लड़ाई में जनता को मुद्दे दिखाई दे रहे हैं उन्होंने दस साल में किए हुए झूठे वादे दो करोड़ नौकरियां, गैस का दाम आज का इलेक्ट्रोल बॉन्ड्स का स्कैम, चाइना से अंदर घुस रहे चाइनीज सैनिक और इनकी भोखलाट ये सब दिखाई देने के बाद ऐसा स्पष्ट हो रहा है कि बीजेपी के पास कोई चुनावी मुद्दे नहीं है सिर्फ हिंदू मुसलमान हिंदू मुसलमान हिंदू मुसलमान इससे लोगों का पेट नहीं भर रहा है गरीबी दिन बर दिन बढ़ते जा रही है भारत का निर्देशांक नेपाल पाकिस्तान अफगानिस्तान और श्रीलंका से नीचे जा रहा है भूख में ये देश अब कई कहाँ का कहाँ चाह चुका है जब आप ये कहते हैं कि हम हम अस्सी हजार अस्सी करोड़ लोगों को खाना खिलाते हैं इसका मतलब स्वावलंबी भारत नहीं है परावलंबी है और ये परावलम्बी इसलिए चाहते हैं कि इनको खाना दो तो इनका हाथ पकड़ के रखो और यही कि पहला कदम भारतीय जनता पार्टी स्वतः महासत्ता बोलते हैं परंतु देशा पंप्रधान महाराष्ट्र सभा महासत्ता वगैरह तुम्हें स्वतः दारासिंगचा बाप सुद्धा समजू शकतात ते काय बोलायला काय असतं कोणाला काय बोलता येत ओके

सभी मतदाता भाई बहनों को मैं धन्यवाद देता हूँ कि आज सभी लोग आपने देखा होगा बड़ी तादाद से यहाँ पर फॉर्म भरने के लिए आए हैं उनका उत्साह आपने देखा होगा उनका जोश आपने देखा होगा बस यही जोश बीस मई तक बीका रहेगा और 4 जून को रिजल्ट के माध्यम से आपको दिखाई देगा हमारा जनता यहाँ पर हमने देखा कि आपके ऊपर काफ़ी विश्वास जता रही है कि तो आप जो है अगर लोकसभा के चुनाव में उम्मीदवार घर तो चुनकर तो आते हैं रोजगार तो पर और जो है यहाँ की जो पावर में तो मिलती है आंदोलन पर किस तरह से अपनी भूमिका देखो पहले तो जनता का विश्वास मेरे ऊपर है और मेरे से ज़्यादा महाविकास आघाड़ी के सभी पक्ष सभी नेता के ऊपर है आपने देखा होगा आज यहाँ पे भिवडी की सीट राष्ट्रवादी कांग्रेस पार्टी शरद चंद्र पवार महाविकास आघाड़ी गठबंधन बंधन में लड़ रही है और आपने देखा होगा लोगों का प्यार भी देखा होगा तो लोगों को इस मैं धन्यवाद देता हूँ और हम लोग ये जो इलेक्शन लड़ने जा रहे हैं ये सिर्फ डेवलपमेंट के विकास के मुद्दे पे जैसे टोरेंटो जैसी कंपनी है ये कंपनी को हटाने के लिए आपने पावर लूम का स्थिति देखा होगा पानी का स्थिति देखा होगा सभी बात सभी क्षेत्र में मतलब सभी बात में आपने देखा होगा एजुकेशन रहे हॉस्पिटल रहे आरोग्य का रहे एक जो डेवलपमेंट का रहे सभी बात में एक खासदार निष्क्रिय है कहीं कुछ भी नहीं हुआ है और लोगों का जो गुस्सा आपने देखा उनकी उत्साह के माध्यम से बस मामा आपने आज कौन से फॉर्म भरा बी फॉर्म भरा है या सदर फॉर्म मामा सीधी लड़ाई किससे आपकी देखा जाए तो भाजपा और यहाँ पर आजाद उम्मीदवार जो है सुनिए आज तो लोगों ने दिखा दिया सीधी लड़ाई किसी से भी नहीं है जीत हमारी पक्की है ये आपने देखा होगा हाँ काय सांगाल मामा ज्या पद्धतीनं आज आपण शक्तीप्रदर्शन केलं मोठ्या समुदाया या ठिकाणी सहभागी झाला होता महाविकास आघाडी असेल इंडियाकडमध्ये काय विश्वास व्यक्त करायला होता नाही साहेब हे आमचं प्रदर्शन नव्हतं हे लोकांमधला उत्साह लोकांचं प्रेम आणि लोकांची कपिल पाटील आणि भारतीय जनता पार्टी यांच्याविषयी मनात असलेली चीड खटखट की सगळे व्यक्त करण्यासाठी आज संपूर्ण भिवंडी लोकसभा क्षेत्रातून लोक इथं उपस्थित होती आपण पाहिले असेल हे की माणूस बाहेरचा नव्हता सगळे लोकसभा क्षेत्रात होते आणि खरोखरच हा त्यांनी एक विश्वास इंडिया आघाडीवर एक विश्वास व्यक्त केलेला आहे